देवा परमेश्वरा, मागील नशिबात आणि किती भोगचे असेल ते तुकाच खबर. मागील ह्या पाय चढवा हड्ड्या रडून घेऊन हे जग सोडून गेले. खूप त्रास काढून लहानाचे ओढ केले. मागेले अपूर्वाईचे बाय म्हणून जाय म्हणून ते हाण दिले. आज ते बाय मागेले बडाचेर बसले. आता गप बसू जायना. दीपाली आणि त्या आनंदात घरून घरातल्या बाहेर येतात. जगन शेठ, चढवान दीपाली माझ्या अपमान केला असा आणि त्या अपमानाचा बातमी देण्यासाठी हा सावनी गेला असा. तुझे दीपाली माझे पिस्तूल काढून गेले आणि माझ्या पिस्तूला माग गोळी मार पडले. आता तू काय चढवा बरबाद केशो आणि त्याच्याबरोबर तुकावी. नागेश, तू या जगन सावकारात धमकी घालता? अरे माकडा, तुगे सारखे धमकी घालतले मागेकडे येईल कितले आणि गेले कितले. या पोकळ धमकी घेऊन पडलेला हो जगन सावकार नाही. नागेश, तुगे दिवस आता भरते रे ना. तू हिंदाचन वैदा काय ना वाचून झाल्या वाचना तू मग किती करता. नागेश, तू एक गडी पार केलं असतो. एक गोंड सरकारान तुका धरून दिला 50,000 रुपये बक्षीस दौरीला असा. आता सुद्धा तुका हाव धरून देऊ शकता आणि सरकारान दौरीले पैसे हाव घेऊ शकता. तू माग धन देता ते सुद्धा पोलिसा राहते. चल आता माग धन दे. अरे जगन शेठ, माग धरून देऊक नाही तू एक काळीच नाही 2 काळी तुझा 2 काळी. अरे जर तर मग पोलिसांनी धन व्हायला पहिले तुझे हातून बाहेर काढलो आणि कावळ्या कुत्र्या खाऊ घालतो. चल रे, तू मागे रात्री का बरं? हाय अरे जर तू गेले इतकी हिम्मत उघड मागे रात्री का बरं? हिम्मत ही पण मागे हिम्मत. दीपाली मागे आता झालंय. आम्ही डॉक्टरकडे वचायचं. चला उठा. कुठे डॅडी? हा तुमका होता डॉक्टरांना. चला उठा. दीपाली आता हा जगू शकणार. हा मरची पहिली सगळी प्रॉपर्टी तुगे नावाचेर करून दिता. डॅडी मागील मोबाईलाचेर श्याम वकिलालो नंबर असा. माग जरा डायल करून दी पुता.
हांव जगन सावकार उलयतां. बेगीन मागेल्या बंगल्याचेर येवं जाय. मागेल्या दिपालीच्या नांवाचेर सगळी प्रॉपर्टी नांवाचेर करूं जाय. सगळी पेपर घेऊन जाता तितले बेगीन यो. मागीर जी वयचे पयलीं येवन बघूं जाय. बाय दिपाली. डॅडी तुम्ही भिनाका. चला डॉक्टर येऊच्या. चल हा मार तुमका. उठा. हा ॲम्ब्युलन्सचा फोन करता. एक मिनिट ना. नका पहिले डॉक्टरला फोन करूया. हॅलो हॅलो डॉक्टर. अर्जंट आमगे घरी हाय. आमगे डॅडी कोणत्या चाकू मारीला आता. माझं आहे म्हणजे म्हणजे हॅलो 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 डॉक्टर. ठीक आहे तुम्ही औषध त्रासात येऊन राहिलं. बरे बरे हाऊस गेले तर बरे. हां ओके ओके. डॅडी डॅडी वरच्या डॅडी डॅडी उभे डॅडी किती करता तुम्ही. डॅडी डॅडी किती करता तुम्ही. वकील साहेबा पहिले पेपराचेर मागेले सही करून घेऊ. आता मागेल्या आयुष्य सरील आसा. खूप वेळ म्हणल्यार हांव जगू शकना. मागेले बंगलो बँकात सगळे पैसे जे किती आशिल्ले सगळे दिपालीच्या नांवाचेर करून तेका सोडल्यार दुसऱ्या कोणाकच मेळूं जायना. त्या मागीर पैशांतल्या रामू काकाक 1 लाख रुपयाचे चेक दिवचे. सगळे पेपराचेर हांव सही करता. बाय दीपाली म्हाका माफ कर. तुगेल बरें करून संवसाराक बरें करता पण आता काहीच उपयोग जालो. हांव आता हरलो आणि तू जिंकलय. मागेला आशा निराशा जाली. बाय तुगेले बरें जातले. बाय तुम्ही दोघे सुखात संसार करा. आधार कार्ड येतो रामू काका मात राहते ना. आधार कार्ड भी घेऊन घे म्हणतो. आनंद आनंद रामू काका आता बाहेर या आणि याचा आधार कार्ड कॉपी आणा. या वकील काकांनी थोडी माहिती द्यायची तशी आपण सुद्धा हो मागील डॅडी वकील असा. आमच्या सगळ्यांना कसं माहिती आहे
तुझं नाव कितें? मागे नाव आनंद. तू आमकां दुयेंपणापैकी वळखता? हां वळखता. तेंचें नाव सांग. साहेब खाली आम्ही आमगेले रामू काका. तेमगे नाव तुमकी काम की साहेब? दिपाली तुगेली बी आधार कार्ड कॉपीची म्हाका लागतली तर हय आसा हाडटा. वकिलान आधार कार्ड हाड म्हणला पॅन कार्डा लिंक करू काय की तुमकां खबर ना. दिपाली तुगे डॅडीनं हो बंगलो ही गाडी ही जमीन सगळे भांगर बँकात असले पैसे सगळे तुगे नावार केले आसा. ते केले नावार तुगे दिपाली. आनंद आणि तुगे जगन सावकारान तुगे घर घेयले ते बीन ते तुगे नावार केले आसा. तेजी पेपर रेडी आसा. अलीकडे लग्न करून सुखात रावचे म्हणून हे बी सावकारान ते बॉन्ड पेपराचेर भरिल्ले आसा. बाबा तुगे नाव कितें? मागीर नाव आसा रामू देमू कावडेकर. गांव होटेगाडी आणि हांव बिमकॉल उरता. आणि म्हाका कावडेकर म्हणल्यार सगळो पुरो जाता. म्हाका आडनाव कावडेकर कावळखार म्हणटा. आणि लोकांगेर खंय अमाशेक वाडी घालता कावळो पुरो आमगेल्या घरा कडेन हाय घाण दिला रामू कावळेकर म्हणून तुम्हीच म्हण जाता. हे पळया सावकारान तुमच्या नावाचेर एक नावाचे चेक बी दिल्ले आसा. हे पळय ही दोन्ही परां तुगेलीच म्हूण समजून घेवन तूं हे पेपर बरें कर रावचे. हे सगळे बॉन्डाचे पेपराचे बरयले आसा आनी जर कितें चूक जाल्यार ती तुमकां जबाबदारी घेतली. बोंडाक चूक ना म्हणल्यार आमगे चूक म्हणटा. आता मागीर काम जालें बरें हांव येता. बरें आनंद आनंद रामू काका मागीर डॅडी म्हाका खूब याद येवंक लागला. मागीर डॅडी सगळं आमकां दिवन गेलो. मागीर डॅडी बऱ्याचेर पावत म्हणून खूब प्रयत्न केलो जाल्यार हांव तें कळकूच शकना. म्हाका खूब याद येवंक लागला. म्हाका मागीर सावकारान खूब येता रन येता म्हणून गळेतान दुखते ना. वय कसला एक लक्षात जीवन असतं म्हाका पगार घेऊन वयर सकत चक्काचे बरयत आसा काय बँकात आसा म्हणून खबर ना. फॉर्म सांग चला आपण याद घेतली आणि जीवा खर्च देतात. तू विना की हांव तुगे लायलो सांगू ट्रान्सफर थोडे दिवस ट्रान्सफर जाता येयले सर आमकां जाय आसा तो ह्या गांवांत ते कोण आसा तेणी ह्या गांवचे मोठे सावकाराक फोन केला आनी तो लिपून आसा. आमी ताका धरतले नाजाल्यार गोळी घाल मारतले. त्या नागेशाला खूप खेळ दिसता. तू त्या फुडी वाचनाका दुसऱ्या घरून फुडी धाडनाका फाटी घेतलं असतं. आमगे हेतून हात
जावचे आसा आमगेले खूप सुख भोगचे आसा आमगेले लगीन जावचे आसा बरें जावचे आसा नशिबात किती असतात मारतलो किंवा मरतलो हांव तुका सांगलें म्हाज्या चूक जाली म्हाका माफ कर तूं सोडलें म्हागे हें कोण आसा म्हाजे फाटल्यान म्हणून हांव तुका सांगतालें मनशान बरो विचार केल्यार बऱ्याक पावता आणि वाईट विचार केल्यार वायटूच जाता माझ्यान तुमगेले बरें करून जाता वायट करून वचूं जायना वायट केल्यार तुगेले वायटूच जाता तू म्हाका न्ही कारवार विचार अशें म्हणटाली आनी तू फुटबॉल ढांपलो धरून येना तुगे ते रामायण सांगची कोण करचोच ना तुगे ते रामायण आयकून म्हाका खूब बेजार येयलो हांव वयता घरा तू एकटो हात बडबडते राव तू माझ्या रागार जाले मागीर राग येता तुका तू रागान रावता पळय त्या रागान पोजिशन न्ही इतलें सुंदर दिसता की हेमामाली पेक्षा सुंदर तू पैशात फळाचे हुडतालो अरे माका धमकी दिता माका
चेडवाक म्हाका फसयला असा आणि तुगे ते पैसे आ कावळ्या कुत्र्या खाऊ घालतलो मागीर तुगे त्या चलय कुठं म्हण तेगे हाल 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 करतलो तेका तळमळून मारतलो असंच तुगे जावचो जावय म्हणजे त्या पिसाट आनंदात सुद्धा आतडी बाहेर काढ फरारी येतलो शेठ आता पुढे पळयते राव या नागेशा खेळ एक पडी आनंदात काढ काढली की बाई बोलले फक्त आणि मागेलो सुडाच बदल घेऊन हांव थंयच्यान फरार जातलो अरे या मार्गात अरे हिगा म्हाका कोणी आड येयले तर तशी नरशिवान हिरण्यकश्यपूले आतडी भायर काडली तशी तेमगे आतडी भायर काडटलो ओ नागी बॉस एक किती दिवस रडत बसताले साराचे बंद कर आणि असे काढवार विचार होतो रे तुझ्या डॅडी हा तुला मेरे राहिला तुझ्या डॅडी तुला जाय पडत असं नाही असे जर तू रडत बसले तर मिळाली वेळ सुद्धा तू गेल्या डॅडीला आत्मा शांती मिळाली पाहिजे आता तू एराडचे बंद कर मागीर जेणी म्हाका सोड गेले आता म्हाका कोणाच आधार ना रे तो नागेश एक मागीर फाटी लागला असा तो गेल्यार कित करता मग काय सांगू जरा आता हांव तेची कित करूं म्हाका भंय दिसू लागले रे हाव असताना तू कित्याक भिता नागेश येऊ किंवा नागेशाला बापूय येऊ हाव असताना तुका भीती कसलीच गरज ना दिपाली तू हाच माझ्याकडे बाहेर काढून हाच म्हाका बाहेर दिसले आम्ही अशेच पुढे असं खेळत राहूया दिपाली आज तू मागेल प्रेमान आज हा खूप खुश झाले मागे रजाई मागे रजाई फुलासारखं फुलं झाले फुला
नी केन्ना दुखे नाका अशें तुका खुशे दवरता तुझे मागे पयलींचे इतकंच प्रेम आशिल्लें आनी आतां मी तितकंच प्रेम करते आसा तुजें तूं सोड म्हाका आनी कोणाक आधार ना म्हाका आधार दी बाबा माझ्या पहिले म्हाका आनी एक गोष्ट सांगितलं मागेर आनी एक भाव बाबान ते म्हाका सांगितलं आनी तेका सोडून तुम्ही सगळं आराम सगळं जीवन करा म्हणून सांगितलं आसा तो घरी आसा कितें आसा हें म्हाका कांयच कळना आमी तुका आवडी जवडी म्हण सांगता आसतना मागीर बाबान प्राण सोडले आनी भाव देवा खरें फाले आता हांव मागीर भावान कशें सोदून काडून ती भाली कशें सोदून तेगेलो फोटो ना तेगेलो हांव कितें म्हाका कितेंच खबर ना आता हांव मागीर भाव कोण म्हूण सोदून काडून ती भाली मागीर हांव भाव कोण आनंद तू काय भिनाका तुगेले भावाक आमी सोदून काडया तो खंय तरी मेळटलो तेगेलें नांव गांव काय खबर ना जाल्यार कोण तरी सांगतलो आमकां तू काय भिनाका तुगेलो भाव तुका मेळटलो तू काय भिनाका विश्वास कर म्हाजेर सगळें समजतलें आनी तू आनी रामू काका बँकात तू पयशे राखा म्हणून येतात ना थांब हा रामू काका ए रामू काका माझे भाई रामू काका आमी दोघं बँकात वचून पैशाचे कितें जाता तें पळया आनी तशेंच जमनीचे कागद तयार जाले उरल्यात ते ते बी पळोवन येतात बँकाचे आणि जमिनीचे कागदपत्र पुढे येतात पण तू घराकडे एकटे राहतले म्हाका भंय दिसना म्हाका भंय दिसना हांव रावतलें तू राबता खरे हॅलो कोणी ते कुराड फिरता कितें हिंगा इथे कोयत्यान कुराड माझ्याकडे पिस्तूल आसा तूं विचारा घराकडे कोणी राणा उरतो उचल हांव राणा वयतना आनी घरांतच रावता तुमी वचून या पयल्या हा बसर बाबा म्हाका बघया त्या साईडे आनंदाची राम वाटात गेला पळयला नागेश डॅडी चाबूकार मान पडलो आता किती आयला आता कोणा माझी ट्रेनिंग असू गेले तुम्ही म्हाका केला अपमान सपाट दिवसाठी त्या दिवस तुम्ही मागीर पिस्तूल घेऊन म्हाका गुळी घालत प्रयत्न केले हे पळय तू पयली जग भायर वच ना जाल्यार तुका ना जाल्यार तू म्हाका कितें करतले बाले हा विचार वचून गेला म्हणल्यार कितें तुका मागेली इच्छा पूर्ण करण्यासाठी हांव गेले ते मी दोघी जाण लोक अजून खूप वेळ असा हे पळय नागेश तू असं काय करू शकना अगं ते मी येऊच पहिले तू एकच पाठी मागेली इच्छा पूर्ण कर हे जा तर तू बऱ्या भाषेत मागेली इच्छा पूर्ण करणार तर तू खाऊ बरबाद करता सगळ्यात बहिणी वहिनी झाल्या आमच्या सुंदर तरुणा लग्न संसार करतो कोणा बरोबर तू किया नागेशा खर्चात कोण सोडून घेता ते भाव पळयता जर कोणी हे घेऊन तो मात्र जीवन तू ना पाय पडला तू बरबाद करणार का तू एकट्याच म्हणून म्हाका खबर आसा आणि ह्यात संदेश माहिती घेऊ खाली गेला चल दीपाली यो दीपाली
नाजाल्यार तूं म्हाका कितें करता रे हा अरे किती परपत हातात हात रे जेव ना ना वळखलं मागे अरे तू माझ्या वाटे येनाका कळय तू हिंच्या पयली चंपला ना जाल्यार जगान सावकाराक कस वयर भावले तस तू वयर पावत पडटले नंतर ह्या तुगे दिपावली वेश्या धंद्या लायतलो अरे नालाय का छोड बघा पाय मोठं बघा राहणार का जर मागीर मुखार कोणी येवत नाही जीवान सोडयतलो आनंद माझं हे घ्या त्या थोडा फोन असा यो आणि हा ग्रामसेवकही नाही या नागेशा घरसाठी आम्ही एक हे नाटक रचयले या नाटकात आम्ही आज यशस्वी झाले असतात आनंद तुम्ही या नागेशात तुझी गरज ना आता आम्ही येलात आता फेकाता जेलात होऊन घालतात तुम्ही तुझी काहीच गरज ना नागेश तू जगण्यासाठी फोन कित्याक केलो आणि हेतू पयली तू 4 लोकांनी मर्डर केल्ले आसा आणि 4 जाणां रेप करून तू फरारी जावन आसा तुका दरसाठी सरकारान 50,000 रुपये इनाम दवरले आसा आज पर्यंत तुका कोणूच धरू शकला ना आज आमगे टीमी तुका प्रयत्न करून धरिल्लो आसा तू म्हाका धन व्हायचे पयले मागीर एक इच्छा ती म्हणल्यार माझ्या डॅडी कडेन आनी मम्मी कडेन म्हाका उलोवंक जाय नंतर तुम्ही म्हाका जी शिक्षा दिता खंय व्हरतात ते व्हरू शकता असू तेगे वेळा आमी चान्स दिवे तेगे आई बाबा कडेन उलोवनी कळ्ळें न्ही तेगे मोबायल तेका दी कोणी सांगितले त्या आई बाबाकडे पुढे लोक खाया खाते त्या
तुम्ही सगळं खोटी उलयता. मागे डॅडी आणि मम्मी दिल्लीत आसा. मागे डॅडी पोलीस इन्स्पेक्टर आसा. डॅडी नाव रामचंद्रन आणि मम्मी नाव रमिका. मुकेश, तुझे गरीब शाळे मास्तर चलो असा. तुझे बाबा नाव रघुनाथ आणि आई नाव सावित्री देवी. दोघंही गरीबपणात सुखान संसार करताली. तुमक 2 ओळी जवळी भाव झाले तुम्ही आणि आनंदात तुझे राहू सुखान जीवन करताले. तू लहान आणि आनंद होड भाव तुम्ही झाले 3 महिन्यानंतर तुझी आई दूध तू दोघांचे घेऊन पाहून झाले. प्रश्न नागेशात म्हणल्या तुझे बाबा आमच्याकडे पोचू दिले आणि ते काय इन्स्पेक्टरला बदली झाली. एक बदली जाऊन तो दिल्ली गेला. नागेश ऐकून घ्या की सांगते आपण तो बदल्यानंतर तुझे आईचे मनाचे परिणाम पण गेला. ते का डॉक्टरकडे उजून पैसे नसले त्यांनी जगन सेठ सावकारा त्यांच्या 5,000 रुपये तुझे आईच्या उपचारासाठी केले. ते त्याच्यावर परत फेड करून झाला. नागेश हा की सांगते ऐकून घ्या उलटे लेखा हो हो त्याला घेऊन दोघांनी त्याचा बाप्पा भाजून राहिले. त्यांना हा व्हायला वैत असताना बघा कानात आवाज येईल पण भो मारी पळेल भितरून पळत आला. तुझे बाप्पा भाजून देत असेल आणि त्यांनी दोघांनी नाव असा एक जगनसे आणि हो भडवा रामू. रामू तुम्ही दोघांनी मागे बाबा हात पाय किती बांधले सांग सांग रामू सांग. ना झाल्यार हिंगात पुढे मार तू शूट करतो. जगन सावकारा अरे हाय मास्तर रघुनाथाक मी पाय भरून राहील आहे आणि बॉन्ड पेपरचे सही घेऊन मी खूप होताय केले. कोण एक धाव गेलो तो धाव मी पुढे आम त्यांच्या धाव पण मागेल बाबा मारू कारण तरी किती मागेल बाप्पा मारू कारण तू आणि तो हराम जगन सेठ तो तर मागे हाती वयर पावलो. आता तू वयर पावय तर रामू वयर पावो हरकत ना जगन सेठ आले वर्षी कसा पुढे पावलो. आता तुझी किती करू सांग. काम कर मला म्हणतात त्या किरण सर माझी मॅडम बाकी चुकते माफी ती बी माझ्याच्या तुका माफी माग रामू माफी माग मागे या बाप्पाकडे वय स्वर्गार रचून माग. जगशेठ वर्षी बोलली आई मागे काम केल्यानंतर काम मागे काम पुरा जाऊच काही कोणी मागाडो तरी तर हाव किती करतलो हे मागे माग सुद्धा खबर ना. पिस्तूल दे ते माझ्याकडे ना मी म्हणतो तू बोले सर मानसी मॅडम तुम्ही दोघी CID इन्स्पेक्टर मला खबर सर. किरण सर हाय केले गुन्हा खूप असा पिस्तूल दे ते माझ्याकडे माफी देऊ शकणार. अरे मागेल भावा तू मागेल भाव पण घेऊन मग आज कळले दिपाली भाव बाहेर मग आज कळले. अरे दिपाली तू भाव खूप त्रास दिलो वाईट वाईट घडी शब्द उडलेलो तुमच्याकडे माफी मागू तोंड ना तरी हा तुम दोघी जण पाय पडता माग तुम्ही क्षमा करा. चुकलो
म्हाका माफ करा खरंच आपण पाय पडटा वहिनी वहिनी म्हाका क्षमा कर वहिनी म्हाका क्षमा कर वहिनी वहिनी म्हाका